ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव के तहत काली कड़ा सुरक्षा के बीच बिहनिया 8 बजे ले होही मतगणना। नई दिल्ली के संसद भवन म काली 16 अप्रैल ले प्रथम राष्ट्रीय पर्यावरण युवा संसद के आयोजन करे जाही। छत्तीसगढ़ के चार झिन युवा मन घलो होही शामिल। अउ पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के परीक्षा काली 16 अप्रैल ले ऑनलाइन होही शुरू। अब समाचार विस्तार ले। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव के तहत काली कड़ा सुरक्षा के बीच बिहनिया 8 बजे मतगणना शुरू होही। एला लेके आज अंतिम रिहर्सल करे गिस। 21 राउंड म होवइया मतगणना बर 14-14 टेबल लगाए गे हे। हर टेबल म तीन अधिकारी मन के नियुक्ति करे गे हे। सबले पहिली पोस्टल बैलेट के गिनती करे जाही। एखर बाद ईवीएम के मत के गिनती होही। शुरुआती रुझान मंझनिया 12 बजे तक अउ अंतिम परिणाम संझा तक आए के उम्मीद हे। इही बीच मतगणना के तैयारी मन ल लेके कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी तारण प्रकाश सिन्हा ह नोडल अधिकारी मन के बइठका लीन। ओमन किहिन कि काली होवइया मतगणना बर सबो अधिकारी कर्मचारी मन ल बिहनिया 6 बजे से ड्यूटी म अनिवार्य रूप से उपस्थित रहना हे। मतगणना हॉल म जेखर ड्यूटी लगाए गे हे, ओमन मोबाइल नइ ले जा सकय। उहें, मतगणना स्थल म स्मार्ट वॉच घलो प्रतिबंधित रइही। जिला निर्वाचन अधिकारी ह मतगणना स्थल म बनाए गे मीडिया सेंटर के व्यवस्था के घलो जानकारी लीन। ओमन किहिन कि मतगणना स्थल के हर गतिविधि के फोटोग्राफी अउ वीडियोग्राफी अनिवार्य रूप से ले जाए। ओमन मतगणना स्थल म चिकित्सा दल अउ एम्बुलेंस सेफ हाउस के घलो व्यवस्था करे के निर्देश दीन। नई दिल्ली के संसद भवन म काली 16 अप्रैल ले प्रथम राष्ट्रीय पर्यावरण युवा संसद के आयोजन करे जाही। एमा देश भर के 12 विश्वविद्यालय मन के 140 छात्र प्रतिनिधि मन शामिल होही। पर्यावरणीय मुद्दा मन ऊपर विमर्श करे बर होवत ये युवा संसद म छत्तीसगढ़ से गुरु घासीदास विश्वविद्यालय के चार झिन युवा नंदिनी, शुभम, वीणा अउ शांभवी के चयन करे गे हे। ये युवा संसद के आयोजन दू सत्र म करे जाही। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला पहिली सत्र म छात्र मन संग बातचीत करही। उहें, केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव के संग घलो छात्र मन पर्यावरण के मुद्दा अउ जलवायु परिवर्तन के विभिन्न पहलू मन ऊपर चर्चा करही। केंद्रीय विद्यालय संगठन ह विशेष प्रावधान मन के तहत प्रवेश म रोक लगा दे हे। ये विशेष प्रावधान मन म सांसद कोटा से प्रवेश घलो शामिल हे। केंद्रीय विद्यालय संगठन के दिशा निर्देश के अनुसार अवइया आदेश तक विशेष प्रावधान मन के अंतर्गत विद्यार्थी मन के प्रवेश रोके के निर्णय ले गे हे। देश के सबले बड़े प्रश्नोत्तरी प्रतियोगिता सबका विकास महाक्विज के काली शुभारंभ होइस। एखर उद्देश्य केंद्र सरकार के अलग-अलग योजना अउ सुशासन के प्रति नागरिक मन म जागरूकता पैदा करना आय। ये महीना के 28 तारीख तक चलने वाला ये प्रश्नोत्तरी म 20 ठन प्रश्न होही, जेकर उत्तर 300 सेकंड म देना होही। प्रतियोगिता म सबले जादा अंक हासिल करने वाला 1000 विजेता मन ल 2-2 हजार रुपया दे जाही। 12 भाषा मन म होवत ये प्रश्नोत्तरी म www.mygov.in म भाग ले जा सकत हे। इलेक्ट्रॉनिक अउ सूचना प्रौद्योगिकी मंत्री अश्विनी वैष्णव ह सबो भारतीय नागरिक मन ले ये विकास पर्व म भागीदारी करे के आग्रह करिन। पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के परीक्षा काली 16 अप्रैल ले ऑनलाइन शुरू होही। ये परीक्षा म विश्वविद्यालय से संबद्ध कॉलेज मन के 1.5 लाख ले जादा विद्यार्थी मन शामिल होही। विश्वविद्यालय डहार ले काली बिहनिया 8 बजे ले विद्यार्थी मन ल उंखर ईमेल आईडी या मोबाइल के व्हाट्सएप नंबर म प्रश्न पत्र भेजे जाही। जेन दिन प्रश्न भेजे जाही, उही दिन मंझनिया 3 बजे तक संबंधित कॉलेज या विश्वविद्यालय म उत्तर पुस्तिका जमा कराना होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाकी समाचार कोति। सुकमा जिला के किस्टाराम थाना क्षेत्र म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होगे। हालांकि एमा काखरो हताहत होय के खबर नइ हे। मिले जानकारी के अनुसार कोबरा बटालियन के जवान सर्चिंग म निकले रिहीन। इही दौरान किस्टाराम थाना क्षेत्र के पोटकपल्ली इलाका म माओवादी मन जवान मन ऊपर हमला कर दिन। उहें, सुरक्षा बल डहार ले करे गे जवाबी कार्रवाई के बाद माओवादी मन भाग गिन। उहें, इही जिला के इंजरम भेज्जी मार्ग म कोत्ताचेरू अउ गोरखा के बीच एक ठिन पुल ल माओवादी मन विस्फोट कर उड़ा दीन। घटना के सूचना मिलते ही सीआरपीएफ अउ डीआरजी के जवान मन मौका म पहुंचिन। एखर बाद माओवादी मन उहां ले भाग गिन। पुल के मरम्मत बर दल रवाना कर दे गे हे। आईपीएल क्रिकेट मैच के दौरान ऑनलाइन सट्टा खिलाने वाला आरोपी मन के खिलाफ कार्रवाई करे जात हे। इही कड़ी म बलौदाबाजार जिला के भाटापारा पुलिस ह तीन झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। ये आरोपी मन के बैंक खाता मन के जांच करे जात हे। संगे संग जेन-जेन खाता मन म ट्रांजेक्शन होए हे, ओखरो जानकारी ले जात हे। पुलिस ह एखर करा ले एक लैपटॉप, आठ ठन मोबाइल, 12 एटीएम कार्ड अउ 2 लाख रुपया नगद बरामद करे हे। एती दुर्ग जिला के सुपेला थाना पुलिस ह एक झिन व्यक्ति के बैंक अकाउंट म अचानक बड़े रकम आए के शिकायत मिले के बाद मामला के जांच शुरू कर दे हे। पुलिस के अनुसार खाताधारक ह थाना म जानकारी दे हे कि ईमेल के जरिया सुपेला ब्रांच म खुलवाए गे उंखर बैंक खाता म अचानक बड़े रकम जमा होए के सूचना मिलिस। पुलिस ह रिपोर्ट दर्ज कर मामला के जांच शुरू कर दे हे। जांच के दौरान एक झिन व्यक्ति ह बतइस कि ओकर खाता के उपयोग ऑनलाइन सट्टा पर करे जात रिहिस। राष्ट्रीय पावर लिफ्टिंग प्रतियोगिता म दुरूग जिला के धनंजय यादव ह दू कांस्य पदक अपन नाव कर लीन। केरल के एलेप्पे म 9 से 13 अप्रैल तक आयोजित राष्ट्रीय क्लासिक सब जूनियर, सीनियर अउ मास्टर राष्ट्रीय पावर लिफ्टिंग प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के टीम म शामिल धनंजय यादव ह जूनियर वर्ग के स्क्वाट अउ डेड लिफ्ट इवेंट म कांस्य पदक जीत के राज्य ल गौरवान्वित कर दे हे। आज गुड फ्राइडे आय। प्रभु ईसा मसीह ल सलीब म चढ़ाए जाय के स्मृति म ये दिन ल मनाए जाथे। इही दिन प्रभु यीशु ह मनुष्यता ल पाप से मुक्ति दिलाए बर अपन जीवन उत्सर्ग करे रिहिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज गुड फ्राइडे के दिन ईसा मसीह के साहस अउ बलिदान ल याद करिन। एक ट्वीट संदेश म ओमन किहीन कि प्रभु यीशु के सेवा अउ भाईचारा के आदर्श ह मानव जाति बर पथ प्रदर्शक बने रइही। प्रभु ईसा मसीह के बलिदान दिवस म राजधानी रायपुर सहित छत्तीसगढ़ के विभिन्न गिरजाघर म विशेष प्रार्थना सभा मन के आयोजन करे गीस। इही कड़ी म दुर्ग भिलाई म ईसाई समुदाय के लोगन मन गुड फ्राइडे ऊपर रैली निकालिन। एखर पहिली काली रायपुर म पुण्य गुरुवार यानी मॉन्डी थर्सडे ऊपर प्रभु भोज के पवित्र संस्कार होइस। मान्यता हे कि प्रभु ह इही दिन अपन शिष्य मन संग अंतिम भोज करे रिहीन। दक्षिण पश्चिम मानसून के वर्षा पूरा देश म कुल मिलाके सामान्य रहे के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार दीर्घावधि औसत के आधार म जून ले सितंबर माह तक 99 प्रतिशत वर्षा होए के अनुमान हे। मौसम विभाग ह बतइन कि अब तक के आकलन से स्पष्ट हे कि देश के उत्तरी भाग के कई स्थान, मध्य भारत, हिमालय के तराई वाले क्षेत्र अउ पश्चिम उत्तर हिस्सा म वर्षा सामान्य या सामान्य से कुछ ज्यादा रइही। पूर्वोत्तर के कई स्थान मन म, पश्चिम उत्तर के कुछ क्षेत्र अउ दक्षिणी भाग म वर्षा सामान्य से कम रहे के संभावना हे। मौसम विभाग के महानिदेशक मृत्युंजय महापात्रा ह काली नई दिल्ली म संवाददाता मन ल बतइन कि विभाग डहार ले मई महीना के आखिरी सप्ताह म मानसून के वर्षा के अद्यतन अनुमान जारी करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव के तहत काली कड़ा सुरक्षा के बीच बिहनिया 8 बजे ले होही मतगणना। नई दिल्ली के संसद भवन म काली 16 अप्रैल ले प्रथम राष्ट्रीय पर्यावरण युवा संसद के आयोजन करे जाही। छत्तीसगढ़ के चार झिन युवा मन घलो होही शामिल। अउ पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के परीक्षा काली 16 अप्रैल ले ऑनलाइन होही शुरू। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।